भाई लोग आज हम बात करे वाला बानी एगो ऐसन फ़ोन के जौना के खाली ओकर फीचर देखे के बा, ओकर अच्छाई देखे के बा, लेकिन ओइके परचेस नइखे करे के। अब तू लोग कहबो लोग काहे भाई जब फीचर अच्छा बा तो काहे नइखे परचेस करे के, तो उ बात जान जेबो लोग इ वीडियो में। आज हम बात करे वाला बानी टेक्नो फैंटम X2 5G फ़ोन के बारे में। आज हम एकर पूरा सच्चाई तोहरा लोग के सामने खोल देवे वाला बानी। 40,000 में इ फ़ोन तो नेक्स्ट लेवल के बा, फिर भी एके परचेस नइखे करे के। काहे चलो लोग जानल जाओ आज के इ वीडियो पे। देखो लो भाई लोग, सबसे पहले बात कर लिए एक प्रोसेसर के। एमे तार लोग के मीडियाटेक के डायमेंसिटी 9000 वाला प्रोसेसर देखे के मिली। और यकीनन भाई लोग इ प्रोसेसर बेहद ही अच्छा बा यार, गेमिंग खातिर मक्खन जैसन गेमिंग कर सकला लोग। और लेकिन तू लोग एगो और बात के सुना लोग, इ 4 nm के प्रोसेसर है, न्यूली लॉन्च भइल प्रोसेसर ठीक ठाक बा। और तू लोग एक क्वालकॉम के स्नैपड्रैगन 8 Gen 1 वाला जो प्रोसेसर बा ओकर तू लोग टक्कर में ले सकता लोग, मतलब सेम ही मानल जाए। और प्रोसेसर बिल्कुल ही अच्छा बा, लेकिन बहुत ही ज़्यादा गर्म हुई। भले ही वेपर कूलिंग सिस्टम कुछ भी लगा दिया गया लोग, लेकिन दोस्तों ये बहुत ज़्यादा हीट होता है, ये बात के तू लोग समझ लो। फिर भी देखो लो भाई लोग, गेमिंग खातिर तो बिल्कुल ही अच्छा ही प्रोसेसर बा, न्यूली लॉन्च होल बा, एकदम मक्खन जैसन गेमिंग तू लोग कर सकेला लोग। देख लो भाई लोग, एकर जो डिस्प्ले बा इहो नेक्स्ट लेवल के बाद 6.8 इंच के एगो फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले देले बा, जो कि 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ आवेला बा। 360 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट भी देले बा, इन डिस्प्ले फिंगरप्रिंट भी देले बा, सब कुछ देले बा यार मतलब। और साथ ही में कूलिंग गोरिल्ला ग्लास विक्टर के प्रोटेक्शन भी देले बा, मतलब मजबूत तो बिल्कुल बा। डिस्प्ले क्वालिटी भी अच्छा बा, ब्राइट भी बा, सब सही बा यार। मतलब डिस्प्ले के मामले में भी बिल्कुल ही अच्छा काम कैले बा इ टेक्नो। देखो लो भाई लोग, सब कुछ के तो बात कर ली जा, अगर कैमरा के बात ना करी जाए तो कैसे लगी। तो चलो लोग कैमरा के तरफ भी ध्यान दे दी जाए। एक बैक में तो लोग के 3 गो कैमरा देखे के मिली, 64 MP प्लस 13 MP प्लस 2 MP। फ्रंट में 32 MP के कैमरा देखे के मिली। देख लो भाई लोग, फ्रंट वाला कैमरा थोड़ा ठीक ठाक बा, सेल्फी वेल्फी सही से ले सकते लो। बैक वाला जो 64 MP के कैमरा बा वैसे तू लोग नॉर्मल में फोटो निकाल सकल लो, कोनो खास उतना अच्छा ना आई। और 13 MP का अल्ट्रा वाइड से भी नॉर्मल में ही निकली। और 2 MP के कैमरा के रिक्वायरमेंट ही नहीं के, जो कि दिले बा चुतिया बनावे खातिर। एक और देखल भाई लोग, क्लियर बात ई बा कि जो ने डिजाइन बा कैमरा के मॉड्यूल यार कतई जहर वाला बा भाई, नेक्स्ट लेवल के बा यार, मजा आ गल। डिजाइन बेहद ही अच्छा बनैले बा लोग। अगर सब कुछ के बात करिए लेनी जा तो तनी बैटरी के भी बात कर ली जा। एमे ताह लोग के 5160 mAh के बैटरी देखे के मिल जाए, जो कि 45 वाट के फास्ट चार्जर के साथे बा। आ देखो लो भाई लोग, बैटरी बैकअप तो ठीक ठाक ही दे दी। तार लोग के बहुत आसानी से दिन भर के तो बैटरी बैकअप दे दी नॉर्मल यूज पे। गेमिंग पे भी तार लोग के 4 घंटा का बैटरी बैकअप दी। आ एक बेर फोन के फुल चार्ज होके में 1 घंटा के करीब में समय लाग सकेला। तो देख लो भाई, बैटरी भी अच्छा खासा लगैले भाई में। एमे ताह लोग के सिंगल स्पीकर देखे के मिली, एंड्रॉइड 12 आउट ऑफ बॉक्स देखे के मिली। 13 मिले के चाहिए, लेकिन 12 ही दिले बा। और सिंगल स्पीकर दिले बा, जाना के आवाज़ थोड़ा लाउड नहीं खे और घटिया क्वालिटी के आवाज़ बा। LPDDR5 वाला रैम सपोर्ट, UFS 3.1 वाला स्टोरेज भी लगैले बा, बेहद ही अच्छा बा यार। और मतलब कि कतई जहर वाला तो काम कैले बा। अब भाई लोग तू लोग सोचो तो बोलो कि जब सब कुछ अच्छा बा, डिस्प्ले अच्छा बा, प्रोसेसर अच्छा बा, साथ ही में एक लुक भी नेक्स्ट लेवल के बा, अलग हट के एक जो लुक बा उ भी बा, तो फिर काहे कहत रह कि फ़ोन के ना परचेस करे के चाहिए। देख लो भाई लोग, एक और बहुत ही बड़ा रीजन बा। अगर देखो ये सेम फीचर यदि कोनो अच्छा कंपनी दिला रही, रेडमी, ओप्पो, वीवो, मोटरोला चाहे वन प्लस दिला रही, तो हम कहती फ़ोन के परचेस कर लो। लेकिन टेक्नो के हम फ़ोन के बिल्कुल भी ना सुझाव देम कि परचेस कर लो। कैसे देखो लो भाई लोग, ज़्यादातर एक और फ़ोन शुरुए से ही दुकान में ही पड़ल रहेला। आ यकीन मान लो भाई लोग कि मतलब ये शुरू से ही कोनो अपन ब्रांड वैल्यू नहीं बना, पहले ई हो गई चाहे इन्फिनिक्स हो गई, लेकिन के ब्रांड वैल्यू कोनो भी नहीं के। 7-8 हज़ार फ़ोन लॉन्च कर सन, और एक बार यदि 40-50 हज़ार में लॉन्च करता है तो बिल्कुल भी नहीं बिके वाला। और ये बात के यकीनन भाई लोग नहीं बिके वाला बा। कैसे शुरू से ही घटिया काम कैले बा, शुरू से ही घटिया सामान लगा के मोबाइल बनैले बा। तो ये बहुत ही अच्छा काम नहीं है एकरा खातिर। और हाँ, अच्छा से कस्टमाइज करके 5-6 गो मोबाइल निकालता ऐसा तो फिर परचेस कर सकता लोग। फर्स्ट मोबाइल यदि इतना महंगा परचेस करता लोग तो बिल्कुल ही बेवकूफ़ी वाला बात हुई, मत परचेस करे लोग यार, पैसा बिल्कुल ही बर्बाद हुई। यकीन मान लो भाई लोग, बिल्कुल ही कचरा सामान में लागल बा। और साथ ही में भाई लोग कुछ दिन बाद से दुकान में भी तालों के ले जाए पड़ी, कुछ न कुछ बनवा के, और सामानों एक ना मिली कहीं भी, और सर्विस सेंटर में मिली जो उनकी बेहद ही महंगा रही। यही से हम कहते नहीं फ़ोन के नॉट परचेस करे लो भाई लोग। फ़ोन तो ठीक ठाक बा, यदि वह कोनो अच्छा ब्रांड दिला रही तो माना जाए फ़ोन सही बा, लेकिन यार टेक्नो इन्फिनिक्स से उम्मीद बिल्कुल भी नहीं है। तो ये से हम तालों के सुझाव दें कि मत परचेस करे लो। देखो लो भाई लोग, तालों के कार राय भाई फ़ोन के बारे में कमेंट करके बता लो, हम तालों कमेंट पढ़े के जरूर ही कोशिश करें। ई वीडियो के ज़्यादा लाभ ना खींचते हुए यही जाए वीडियो करता नहीं समाप्त। मिले तालों से एगो अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।